देवी सुरेश्वरि भगवति गंगे त्रिभुवनतारिणि तरलतरंगे शंकर मौली विहारिणि विमले मम मतिरास्तां तव पदकमले भागीरथी सुखदायिनी वास्तव जलमहिमा निगमेख्याता नाहं जाने तव महिमानम् पाहि कृपामयी मामज्ञानम् हरिपदपाद्यतरङ्गिणि गङ्गे हिमविधुमुक्ता धवलतरङ्गे दूरीकुरु मम दुष्कृतिभारं कुरु कृपया भवसागरपारम् तव जलममलं येन निपीतम् परमपदं खलु तेन गृहीतम् मातर्गङ्गे त्वय्यो भक्त किरतं द्रष्टुं न यमः शक्ताः पतितोद्धारिणि जाह्नवी गङ्गे खण्डितगिरिवरमण्डितभङ्गे भीष्मजननि हे मुनिवर कन्ये पतितनिवारिणि त्रिभुवनधन्ये कल्पलतामिव फलदां लोके प्रणमति यस्त्वां न पतति शोके पारावारविहारिणि गङ्गे विमुखयुवति कृततरलापाङ्गे तव चेन्मातः स्रोतः स्नातः पुनरपि जठरे सोऽपि न जातः करकनिवारिणि जाह्नवी गङ्गे कलुषविनाशिनि महिमोत्तुङ्गे पुनरसगङ्गे पुण्यतरङ्गे जय जय जाह्नवी करुणापाङ्गे इन्द्रमुकुटमणि राजितचरणे सुखदे शुभदे भृत्यशरण्ये रोगं शोकं तापं पापं हर मे भगवति कुमदिकलापम् त्रिभुवनसारे वसुधाहारे त्वमसि गतिर्मम खलु संसारे अलकानन्दे परमानन्दे कुरु करुणामयि कातरवन्द्ये तव तटनिकटे यस्य निवासः खलु वैकुण्ठे तस्य निवासः वरमिह तीरे कपटो वीर किं वा तीरे शरणः क्षीणः अथवा श्वपचो मलिनो तीरस्तव न हि दूरे द्रुपतिकुलीनः ओ भुवनेश्वरि पुण्ये धन्ये देवि द्रवमयी मुनिवरकन्ये गङ्गास्तवमिममलं नित्यं पठति नरो यः स जयति सत्यम् येषां हृदये गङ्गा भक्तिस्तेषां भवति सदा सुखमुक्तिः मधुरा गन्ता पञ्चटिकाभिः परमानन्दकलितललिताभिः गङ्गासूत्रमिदं भवसारं वाञ्छितफलदं विमलं सारम् शङ्करसेवक शङ्कररचितम् पठति सुखे तव च समाप्तः हर हर रङ्गे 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 हर